सोसाइटी फॉर सोशल सपोर्ट एंड प्रोटेक्शन बदीन जी टीम सायरा खोसो ऐं शाहजहान खोसो ॻोठ बागली लॻ कड़ियो गंवर गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल GPS घोलारछी में फी सबीलिल्लाह सीअ खे मदे नज़र रखंदे स्वेटर तक़सीम कया विया। उते जे रहवासियुनि अहिड़े कम जी साराह पिणु कई आहे। उन मौक़े ते सोसाइटी फॉर सोशल सपोर्ट एंड प्रोटेक्शन बदीन जी टीम अवाम खे आगाही ॾींदे चयो त मौसम जी तब्दीली जे करे हिन साल सर्दी जाम पवंदी। उन करे पंहिंजे ॿारनि खे सर्दी खां महफ़ूज़ रखियो वञे जीअं मौसमी असरात खां बची सघनि ऐं माहौलियात बाबति बि ॼाण ॾिनी वई। रिपोर्ट मुश्तबा खोसो, प्रेस तर्जुमान, सोशल मीडिया सेंटर सिंध, डी शहर।